जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अपन चैनल कुनू ब्लॉग में स्वागत हे संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ मस्त हो संगवारी हो। तो सुबह के 8 बजे संगवारी हो, आप मन ला प्यार भरा गुड मॉर्निंग। और गुड मॉर्निंग में, मतलब मॉर्निंग में हमर घर पर संगवारी हो, हमर खाना बन चुके हवय। अब एती बर कुकर में दीदी बिना ढक्कन ला लगाए छोड़ के चल दे हवय। और एमा भरा हवे लौकी, हल्दी अउ दाल ला डाल चुके संगवारी हो। चना दाल या फिर राहड़ दाल, दोनों में से एक ठो होही, है ना? लेनुआ, एकर ढक्कन ला लगान दीदी। तो ये दीदी ह अब एकर ढक्कन ला लगावत हे संगवारी हो। हैं? अउ उसने चुरती धन नहीं? चुरती। लगा। बैकग्राउंड में मस्त अब हे, देखो चिड़िया के चुन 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 चलत हवे। अउ कान के निकाल दो संगवारी हो, अब्बड़ पिरात रहिसे, बड़े वाला छुट्टी दिन पहन ले रहे हो, देख सके। बल्लू चिल्लात रहिसे, बड़े बड़े मत पहने करके के। अउ एती बर अउ भगवान जी की आरती होवत हे, मस्त बढ़िया। अब आप मन भी सुनो भजन भगवान के, ठीक है संगवारी हो। अउ अभी ये देखो हमर ममा गाँव के सेमी संगवारी हो, देखो ये दे, जेला भी सुधारना है, फिर उबाल के ला सुखोबो संगवारी हो, खोइला करे बर, ठीक है। तो इतना सारा है, बहुत अकन लाय रहिसे, बहुत अकन, ये तो इतना ही बस बचिस, पाँच सेमी हरे। एकदम मस्त चौड़ा चौड़ा है, एक ठो आथे एकदम हरा हरा वाला, लेकिन ये हरा वाला ना, इसने हवे संगवारी हो, मस्त बढ़िया चौड़ा चौड़ा हवे, हवे देसी वाला हरे, ठीक है। एला ऐसे देख सकते थे, मैं कीड़ा इधर नहीं कि एक ठो दिखा दे पूरा। तो एला माँ कहाथे सुधार कहिके, मस्त बढ़िया एला खोइला करबो त एला सेमी खोइला, मसूर, भांटा खोइला एक नंबर लागथे संगवारी हो, मस्त बढ़िया मजा आ जाथे खाए म ठंडा के दिन म, ठीक है। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो, हमन फटाफट से सेमी ला तोड़ लेथन। तो संगवारी हो देखो ये दे, कुछ ऐसे बनिस हे दे हमर लौकी ह, मतलब इतना ही पान बनथे संगवारी हो। आप मन फेटा के बोलहू, लेकिन हमर यहाँ इसी खाथे फेटाए वाला तो अच्छा लगथे, ठीक है। ये दे, और मैं यहाँ एती बर टमाटर डाले बर भूल गे रहेन मैं, तो मैं यहाँ फोरन के साथ में टमाटर ला भून जात हूँ, ठीक, लौकी ला डालूँ संगवारी हो। आप मन कैसे बनाथो तेला बताहू, हमन तो ये जलवा जलवा ऐसे ही बनाथन संगवारी हो। वो देखो संगवारी हो, ये आलू में फ्राई करके निकाल चुके हो। दीदी ओती बर टमाटर ला काटत हे अउ बरी यहाँ दे, कहाँ के बरी पाके सोते हैं? छट्ठी बरी, छट्ठी बरी। संगवारी हो, ये हरे छट्ठी बरी, जो छट्ठी में आए हे ना, बहुत सारा आय रिहिस ना दीदी, एक पर्रा जैसे हवे, तो एक पर्रा जैसे आय रिहिस संगवारी हो, त सब जला बांटिस हवे, मतलब दीदी मन ला भी दिस हे। तो एदे मैं यहाँ बरी ला फ्राई करत हव एती बर। अउ बैकग्राउंड में मस्त बढ़िया प्रभु जी के आरती चलत संगवारी हो। अउ का डालबो दीदी एमा? सेमी भी डाला हे, आलू? आलू कर रखा है, सेमी बस ना हो। तो एदे मस्त बढ़िया लाल लाल के होथे, एला फ्राई करना है तो करत हूँ ना, लाल हो गए संगवारी हो। चलो निकाल लेथन, हमर नजर नहीं तो जरइन जरइन लग जाही। आप मन ब्लॉग में बने रहो। तो एदे मिर्चा फोरन दे दे संगवारी हो, मिर्चा के। आप मन का के देत हो तेला बताहू। मिर्चा डाले हव, एती बर प्याज भी काट रहे हव, अउ एदे साइड में मेथी हे अउ सेमी ला भूंजबो संगवारी हो। अब मैं हमन इसने फ्राई करके निकाल लेथन, कई झन घर नहीं निकाले, सब ला एक साथ भूंजथे संगवारी हो। तो हमर घर इसने बनाथन हमन। तो मैं प्याज ला डाल देहूँ। तो देखो प्याज मस्त हो चुके हे, अब हमन डाल देथन एमा मेथी ला। बरी ह कहरत हे त नहीं, मस्त ममहात ना, मतलब फ्राई होए ता। अरे मैं मेथी ला डाल चुके हूँ संगवारी हो, अब ज़्यादा नहीं जरोहा, नहीं तो करू लाग जाथे। अब डालबो एमा हमन ह सेमी ला, तो एती बर सेमी धोवा पूरा फ्रेश वाले तब डाल। जय जय जय। अउ अब एला ढक देथन, काबर कि अब एकर काम हो चुके संगवारी हो, धीरे धीरे भुंजाही हे। आगी थोड़ा ईज देथों मैं ह, बुझा देथों, काबर कि जरही जादा तहन मजा नहीं आए, जल्दी कन जर जाही त। एती बर चाय बन के रेडी हे, मैं चाय अभी तक नहीं पियों, तो चलो ढार लेथन, हमर घर लाल चाय पीथन ना दीदी हमन ह। तो चाय रेडी हवे, तहूँ पीबे का दीदी? तो हमन हा सुबेरे एक मजा लेथन चाय के साथ। छत्तीसगढ़िया मन सबसे पहले सुबह सुत के उठ के का करथे? वो चाय पीथे, चाय पीथे कहा संगवारी हो। हंदे आवा अपन भी पीहा, हमार घर हमन दूध चाय नहीं पियन, लाल चाय पीथन नो। वो दूध चाय नहीं है। तो संगवारी हो, दीदी कहाथे दूध चाय में कोई फायदा नहीं है, लाल चाय में फायदा है कहिके। ओती बर दादी हैया दिखात हे, गाना गात हे। मैं पीलू ला पाए हव त बड़ी वहाँ खोवत हे कि देना बेटा। एदे हमर सब्जी एकदम बेहतरीन दिखत हे संगवारी हो। टमाटर बस म दीदी डाल दिस हे मन नमक ला ना दीदी। पीसबे का? हरदी मिर्ची पीसबे? तो ना मिर्ची उर्ची तो नहीं। कतकी कन डाल दिस पीलू हरदी ला वो। हाँ, हो गे, हल्दी डला गे जी। तो ओती बर मिर्ची हवे संगवारी हो। तो ओदे धनिया वनिया सब डालही अभी। तो हमर म पीस के नहीं डालत हे भाई, ये वाला सब्जी म भी। धनिया। ज्यादा कन मसाला नहीं डाला ना, वो हल्दी, मिर्चा, धनिया अउ नमक बस ना। तब वो धनिया ला कई सारा कन डाल दे। याद है ना वो। तेरा धरी तब कर हमें, हाँ। अरे। तो दीदी मिला दी पूरा सब ला। अब थोड़ा भुंजाही, फिर पानी डालबो ना वो। काला? चरोहन ला। नहीं ना, त एदे भुंजा तक ले जा लाबे। एक कन भुंजात ले लाग। ढक दिया जा चूर। आराम से। 5 मिनट बाद मिलथन संगवारी हो, 5 मिनट में हो जाही पूरा फाइनल। अपन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देखो एदे फाइनली हमर साग ह चपचपहा हो गे। एदे मस्त बढ़िया, अब बरी भी हे एदे कुकले होवा संगवारी हो, एदे चुरचुरी हे, एदे छरिया गे। तो अब उतारबो नहीं, गढ़ा जी, जल्दी उतार दीदी। तो दीदी उतार दी सब। सीधा लेगत हे अब घर। संगवारी हो, हाँ, एदे लोहा के खटिया हे, बल्लू जी बर लेथन हमन ह। दीदी देखा। तो माँ मन ह लेके आवत हे। तो संगवारी हो, छट्ठी झड़ गे, अउ एदे हमर मन के बूता बढ़ गे ना वो। त एदे कथरी चदर कचई चलत हे संगवारी हो। हाँ, एती बर एदे हमर मन के रोटी ह मस्त बढ़िया बनत हे पराठा। एती बर एक झन अउ आगे भिड़े बर। जल्दी कांच चल, अतना सारा पड़े हवे। तब एक झन अउ आगे भिड़े बर, कांचे बर संगवारी हो। अब ए सब झन बांटा बांटा करके करत। त दीदी भी भिड़ गे, माँ भी करत रहिस हे। त मजा आवत हे छट्ठी के बाद काम बुता वो बढ़िस हे। अउ सब घर में मजा ले करा तुमन हा बुता काम करके। कांचत हे संगवारी हो, दीदी हा हाथ हा पिरा गे ना वो। तो संगवारी हो, देखो सब सामान मन अभी जथर खथर जेती नहीं तेती परे परे हवे। तो अभी सब ला सकेले लगी संगवारी हो। माँ ह एकदम परेशान हो गे हवे, काबर कि सब डहर चोरो बोरो परे करके। एती बर भी खाना बनथे, अभी पानी गरम होत हे, माँ खाना बना चुके हे। अरे, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो संगवारी हो। देखो बल्लू जी ओ पार का करे ल चल दे जी? साफ करे बर। काला साफ करत हस? काबर? गंदा है वो, देखना। ये पार आ धुर्रा जी। पाउडर लगा कहाँ? हाँ। तो संगवारी हो, देखे दे मस्त बढ़िया खस लगवा के आगे बल्लू जी ह हमर मन के कूलर में। ठीक है, बाहर पार लगथे मन ह, साइड साइड में मस्त लगवा के आगे हवय। अउ ओकर मन के छत में गे हवय, बगल वाले के पड़ोसी मन के छत में। ए पार गे हे, वहाँ दे साफ वाफ करत हवय। काबर कि गर्मी आथे ना संगवारी हो, अब कूलर उलर के जरूरत पड़ही, तो साफ सफाई करत हे बल्लू जी ह, है ना जी? कूलर में तो हूँ संगवारी हो, मोर थोड़ा बहुत मदद करत हूँ। तो संगवारी हो, मोर ये वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताओ। अब बाबू बेटे एती बर खेली खेलू। बाबू, ए बाबू, क्या कर रहा है बेटू ये? तो संगवारी हो, तो आप मन ला मोर ये वाला ब्लॉग कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। और अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब वब्सक्राइब कर दू। अब मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।